नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। याडी जगदंबा, भगवान प्रभु सेवालाल बापू, सुका भाया, जेता भाया, सामकी माया, धर्मगुरु तपस्वी रामराव बापू। Hello, hello. आजेरो कार्य एक माता माऊली, ये जाधव कुटुंबेरे माई जापीबाई भोपा नाईक, एन देवेर आज्ञा वेगी। याडीर भारी मोटो कुटुंब, ई आपणेन सेन कल्पना छ। जठाणी दरवाणी तीन, उमाई वरो कार्य करताणी आवडा विश्व निर्माण कीदी। 100 वर्षेरो वय लिदी। इंदुर बराबर झाड सुद्धा छेनी। पाच बेटा एक बेटी असो वरो संसार। ए संसारेरे माई मारा सामानी आयो। धन्यवाद दिऊं वो बोडी बेटाऊन। 50 वर्षेती एक बाजेप्रिया बेटी वेरी। आज देवेर आज्ञा आई, वो तमेन हमेन छोडन चली गी। पाची बेटा वेताणी जेरो नाम पाचीरो छ। ए सत्कार्यारे माई, ए केळी तांडे माई, ओरो कार्य करन निकळन चली गी। आ सारो दन अन्नदान हो, सेवा जे रीति रिवाज प्रमाणे गंगा पूजन हो, भजनरो प्रोग्राम, सब केळी तांडेती आये माता पिता भाई अर भेन, बारेज गामेती आये सगा सेण, हमारो महंत ये पोरियागडेती ये जागे पर आताणी बेठे वेरे छ। तो याडी मर्या मारो वंदन किदे। डिगू महाराज जगदंबा देवीरो वर्णन किदो। हमारे देवी, हमार माता, हम इवण जाणा छा। घरे घरेरे माई रामराव बापू हमेन वतागो हमारो देव कुण छ। भगवान एक छ, रूप अनेक छ। मनक्या जन्मेन आव छ अन वरो कार्य करन चलो जाव छ। कन वो याडीरे आत्मान चिर शांती लाभणू करन। हेलो। हम भगवानरो भजन करा। हेलो। हेलो। बोल जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु जेठालाल महाराज की जय। धर्मगुरु तपस्वी रामराव महाराज की जय। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रा। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रा। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रा। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रा। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। ए अनाथेरो नाथ प्रभु रे तारी साथ रे। बोल बाबू बोल। ए सुख समाधान देस गोरूरो तू नाथ रे। हा भाई, वा, वा, वा। गोरू सारू करगो तू तो पोरियागड धाम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। तूज माय बाप प्रभु लांबो तारो हाथ रे। ए अरे भाई बोल। ए आखीरो काळ पडदा अंधेरी रात रे। हा भाई बोल। ए सरदा वाळेरो तू बिगडो करीची काम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। तूज याडी तूज बाप लांबो तारो हात रे। वा भाई वा। आखीरो काळ पडदा अंधेरी रात रे। हा, हा, हा। ए सरदा वाळेरो बिगडो करीची काम तू। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। वा। भक्त आवच याडी रे दरबार रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। अंग पाच डगरो हिंडत बापू काळ रे। ए पुरो भरोसो आलपेन देस टाळ रे। ए तारी तो शक्ती भारी बेफाम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। ए बिगड़ी वातेन तू तो सुधो करेवाळो रे। वांदड़ी बाई रो तू तो भरेवाळो खोळो रे। रामराया मंदिर भांदागो गामो गाम रे। नाम तारो सेवालाल नाम रे। ए सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। ए धुणी मा अंगारो तारो वजावा नंगारा रे। रामराव बापू बतागो हमेन हमारो देव कुण छ। गामे गामे माई जान पोरियागडे माई तो देवळ भांदो। चार राष्ट्रे माई पगेरो दौरा कीधो। चौथो अवतार लीधो। अन गोरमाटीन नंगारा, भंडारा, अंगारा तीन इशारा देगो। धुणी मा अंगारा तारा वजावा नंगारा रे। अमर नाम तारो भीमा धर्मी रो छोरा रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रे। सेवालाल नाम तारो, सेवालाल नाम रो। याडी वागेवाळी, भगतू रो रखवाळी। वाह भाई बोल। पोवरावाळी। भगतू रो रखवाळी। याडी रो बेटा, जेन जन्म देताणी, जेन मोहन गुरुजी, एरी माता जन्म दिनी, शिक्षण रो धडो दिनी, ए घरे माई एक मास्तर बणो। आज थोडा थोडा वरो वर्णन वा, याडीरे वर्णन जर किदे, 100 वर्ष जगी, पण केनी गाळी कोनी दिनी। जेठाणी दरवाणी माई री। हबाल महेश महाराज केरो तो, मार दादी सासुर महाराज, पण म काई आव जाऊं, तो पोरावाळो बापू महाराज आज काई कतो, वळणी रो पदर माथे पर लेल, माथे पर या। लेल। आज ए सत्संगेरे माई, याडीरे नामेती, मोहन गुरुजी एर सामूती, 101 रुपया होते, धन्यवाद। अंबादास दिलीप जाधव, एर सामू सुद्धा 21 रुपया। याडी वागेवाळी। माता जगदंबा इच्छा पूर्ती। आपणो जतरा भाव छ वतरा इच्छा पूर्ण करेवाळ अंबा भवानी। सुख वसाड दुखेन हरती। कान कुंडळ नाके महवाळी। रामराव बापू हमेन वतागो। सेवा भाया तो कार्यक्रम चलो गो, सेवा भावडा। एरो लांबो कवडाको हात छ, ओर विचार कवडाक छ, ओर विचार सारी भारतेरे माई छ। जो कोई आव याडी रे दरबार, भाया रे दरबार। बाई रो ज्या भिया रो, विद्यार्थी जन रो, मने भावे जीवन प्रार्थना जर किदे, ए मनोकामना पूर्ण कर। टोप हिरा रो सोनेरी तोळी। रामराव बापू बी केतो तो, भजन कीर्तनेमी सामानी आवच, देवरे दर्शनेती काई वच भा, परसण वच रिद्धी सिद्धी। अरे बाबू बोला। पवित्र जित्ती मनक्या चाय, भरोसो याडी भाया चाय। कोण शक्ती आवच आव बल बुद्धी। तिरसूळ तलवारे वाळी। याडी वागे वाळी। तमार हमार श्रद्धा भाव, श्रद्धा युक्त ध्यान काई लगाए, प्रसन्न वच रिद्धी सिद्धी। रिद्धी सिद्धी प्रसन्न वेगी, और पिढीन पिढी सरेनी कच। शक्ती आवच आव बल बुद्धी। बल आणि बुद्धी सुधी जर काई वेगी, ए जगेरे माई 100 वर्षेर वय जगन चलेगी याडी। माता अनुसया सिगरवाळ। वा भाई वा। ऊ तो तिन्ही देवेरो बडागी बाळ। याडी हलाई तिन्हीरी झोळी। याडी वागे वाळी। जना जना धर्मे पर हाणी वच, फेर फेर अवतारने पृथ्वी पर आवच, हनु वेदेर लिखित छ, विश्वास छ, जेरो भरोसो छ, जेरो भगवान छ। सीता वेदाणी हिंडी झाडी झाडी। ए बोल बाबू बोल। रावणारी बळाई मुज डाळी। अरे भाई बोल। अहंकार भरागो तो, मोह भरागो तो, सारी लंकारी बनाई होळी। वागे वाळी। महाकाली माता जग जेठी। ओ कचकदानारी मुंडी काढी। मुंडी गळे माई घाला जांगेरी। वागे वाळी। ए द्रौपदा वेना काम पुरो कीदी। ए दुष्ट बुद्धीरो चुरो कीदी। बोल बाबू बोल। दुर्योधनेना याडी तू खेळी। वागे वाळी। आज याडी जगदंबारे भजने प्रिया हमारे गामेरो भजन करी, जिल करी, नायक दिगंबरजी नायक, एर सामुती 101 रुपया छ। आज बोलता बोलता याडीरी तेरवी वेगी। हा, बोलता बोलता जीभा याडीन वेगे 13 दन। गणगोत भावकी बेटे सगासेन। मारी याडी छे निर्मळ मनीरा। विये तो आंगणेर शोभा रच। वा, वा। 100 कोनी, 150 वर्षेर रेद। पण आज म भजनेम आंगाडी केनाको, धन्य वो बाल बचाऊन, पाची बेटान कन ल, सेन हाकार, सेती बोल। हॅलो। सुके दुकेरे माई सेन बलाव। ए शब्देती बला कोनी बोली। देव काईच, धर्म काईच, करम काईच, ई शिकायन जाळ मार याडी, आज याडी जायती, तर बेटा झुर। बोडी झुरच, बेटी झुरच। तेरा दन वेगे। ए मूर्ती तारी नेडू मा फरच, की मा फरच। से छोडगी नाती पोते ना। अब जन्म जन मृत्यु छ। ए धरती पर या ब्रह्मा, इंद्र, रुद्र डगरगे, तमार हमार काई जिनगाणी। परशुराम महाराज भजनेर माई केगो, ब्रह्मा, इंद्र, रुद्र डगरगे, आपणी काई जिनगाणी, काया घड़ी म नाश वे जाय, मत करजो अभिमानी। ए भजने माईती हमेन संदेश मळो बाईरो चा मनक्यारो। अभिमान एक प्रकारेरो छेई चा, जत वत अभिमान आ जाव छ। अभिमाने माईती कैक लोक चूर वेगे कच। कारण ब्रह्मानंद स्वामी को, मान, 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 कई ना मान ले मेरा, जान, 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 रूप जान ले तेरा। तमेन महापुरुष केनाके, ए महालक्ष्मी केनाके, वो मेरो विचार आपण करते करते जावा। ई थोडा दनेरो संसार छ र, सेरे माई बेटो निराकार छ। थोडा दनेरो संसार छ, माई बेटो निराकार छ। थोडा दनेरो संसार छ रे, माई बेटो निराकार छ। ई थोडा दनेरो संसार छ र, सेरे माई बेटो निराकार छ। वा, वा, वा। म्हणजे निराकार वस्तू कैसे आकारा आली, सगळ्या घटी व्यापक सद्गुरु माऊली। श्वास रूपेती तमारे हमारे माई दिखाव छ, पण जना काळेरो झेप पड जाव छ, तो तमेन हमेन माडी, गाडी, बंगला, हाती, घोडा छोडणो लागच। ध्याने माई रेदो साधु संतेर वाणीन। देवा भाई बोल। निराकार निर्गुण भगवान छ। वा, वा। पूछ पूछ रोज भिया चारी खाणीन। अरे बापू बोल। हमारो मन मेंडो वेगो देखन राणीन। वा पठे। मन मेंडो वेगो देखन राणीन। तन जारे जा तेल रे घाणीमा। ई थोडा दनेरो बाजार छ र, सेरे माई बेटो निराकार छ। ए थोडा दनेरो संसार छ रे, माई बेटो निराकार छ। चारी खाणीन पोसेवाळो निर्गुण निराकार, जेरे इशारे पर चांदा सूर्या चालच, जेरे इशारे पर वाळ पाणी चालच, जेरे इशारे पर विजळी पडच, जेरे इशारेती सारी विश्व चालच, ओन निराकार कच। असो भगवान सेरे तमर माई, हम तम हम संसारे माई पडेती, मोह माया माई पडेती, हम ईश्वरेती छेटी वेगे। जास्तीत जास्त बुढापा हो जाय, कतराई बेटा विये, कतराई बोडी विये, कतराई नाता पोत विये, तो कोई कनाई नी। कारण हमारे मुंडे माई सेवालाल नेहमी छे। ऊच आधार देवाळो, ओरे सवाई पालनहार छेनी। पण राम को, कृष्ण को, विठ्ठल को, दत्त को, ज्ञानेश्वर को, आवडीने भावे हरिनाम घेसी, अन तुझी चिंता त्यासी सर्व आहे। हनु वेदेर माहिती छ भिया। मोहमाया लालचेम भूल पडी। अरे बाबू बोल। हमेन भजन भुलागो, चिंतन भुलागो। ये संसारेरे पायी ईश्वर आठवेनी कन केनाके। मोह माया माई देवेन भुलगे। मोह माया लालचेम भूल पडी। ध्यानेम रेदो भिया। छोड जाय आत्मा एक दन कुडी। बापटे। ते हवेली माडी लार रे जात, येन बाळ नागत नी ते कुडी छोडगी। हात पग हरगे बाज मारच रे। ई गाडी चालतीच बतोणी बोडी बेटा भाई पण असे बोलच, पण एकदम से हमार आवय कमी वे जाय, बेडका पडे लग जाय, रीट पडे लग जाय, गुंगळा दिखाय लग जाय, हमार बाज माडी माईती बार आ जावच, बार आ जाव। शिवराजी रूपला चव्हाण, पिराजी रूपला चव्हाण, एकच वेळा लगन लियावणी बडा 10 रुपया देना, आवडा भंजन धिंगाणो करो छो। हाव, चार मनक्यान, पाच मनक्यान 10 रुपया, 20-20 ही आई नी, हमेन जेती मत दो नी, भजन सांभळो करो नी, हम ले मेलेता घरेवाळे कनती। हा, जना ज्ञानेर, ज्ञानेर जना माईती हुकळी फुटच, तो वोरे माईती जरा थोडेसे को दे रो, कागदे मागदे दे देणो, हमेन मालम तम तो कतराक पिसा देवाळो छो जको, हा, रीसमीस मत करजो। फक्त एक माईती कना कना भजन बी सांभळणो, कना कना विचार बी करणो, कन 10 रुपया देणगी पाच मनक्यान दिनो छ, धन्यवाद छ। असे प्रकारेती थोडा भगवानेन प्रार्थना करा आपण। भजन चिंतनेरो छ, भजन मंतेरो छ, मोत टकटक दिकारी छ, दन थोडा रेगे छ, याडी चलेगी, हम बी जायवाळा छा, तम बी जायवाळा छो, कोई रेवाळो छेई चा। बड़े बड़े संत चले गए, महंत चले गए, मोह माया मा लालचे मा भूल पड़ी, हम ईश्वरेन भूल गए। ईश्वर कत छ, सेर माई भरो कन के नाके, बड़े बड़े संत के नाके, कच्ची के लागो, ना धरती में, ना आकाश में, ना काशी में, ना तीर्थ में, ना जलों में, ना थलों में, है का? ना धरती में, ना आकाश में, मैं बैठा बोले तुम्हारे पास में। तमार हमारे माई देव होता है। पचा ये बाई बी गीत बोली, बाई देव किसना ये गोकुळेम रमरो छे। अतरा दन किसना रमरो तो आज छोड़न चलो गो। विनोदेर भाग भारी बकम छे, पण विनोद करता करता नोटीस आवगी भिया मन। पेली नोटीसेम भोकणो कर नाको, अब तरी बाबराव सुधो बोल रख लागो। दुसरी नोटीसे माई कान बेरे वेन कर रे छे। आधो घंटा टाइम वेगो, जत आवगो वत्तच भजन कट। सेवालाल महाराज की जय।